विगत 40-45 वर्ष तले यही गीतटी लेखा होता। यह हूँ गीतिनाट्य किचकबोध जार लेखक होती मोर बड़ भाई पूर्णचंद्र साहू। हेले से लेखा आउ एबे मिलूना हजि जाइछि किंबा किए नहीं जाइछि, सेथिपाई मु मुखस्थ करिथिबा एही गीतटी गाउछि। नहेले मोर राग नाही गीत गाइबा परी, तथापि सुनाई देउछि क्यों स्वर क्यों गीतर स्वर किपरि हेबो सेटा सुनाई देउछि। चंदन उत्सव समय देखी लावण्य ठाणी, गुड़ाए शैरेन्द्री पछरे किच कबीर मणि। आस आस बोली उच्चरे डाके किच कबीर, मोंक साइनी हुअरे आजी नागरी बर। झुंटी पड़ी उठी पड़ती देखी किच करीति, केश बास व्यस्ते धामंती खरे शैरेन्द्री सती। काम बाणे होई जर्जर मूढ़ दुष्ट पापिष्ठ, अट्टहास्य करी डाकई अंध होई लंपट। ए समय धर्म सूत विराट नृपति, सभा करुछंती संगे घेनी पात्र मंत्री। सर्वे होई कुतूहल हिसाब करंती मत्स्य देश गोरुपल। एकाले मिलिले सभा सदने द्रौपदी, एकाले मिलिले सभा सदने द्रौपदी। पछरे गोड़ाई आसे किचक दुर्मति, धरी वस्त्रांचल जे धरी वस्त्रांचल जे। आस बोली कर्षई चांडाल जे, कांदी सती होइण विमति। सभा को अनाई कहउछंती जे, देख देख सकल नृपति हे। दुष्टपण करे हैराण, सधवा युवती करे हरण। ए विपद कर मते त्राण हे, विराट बोलंती सती भाग्य तोर धन्य। किचक बोली आपणे करे तते मान्य, विराट बोलंती सती भाग्य तोर धन्य। जा भुज बल रे मुहि निजे बलियार, ताकू की कहिबी भारजा हुआ जा ताहार। जा भुज बल रे मुहि निजे बलियार। त्रिपुर विजयी मुकिच कबीर राणी हेबु मोर कर अंगीकार। त्रिपुर विजयी मुकिच कबीर राणी हेबु मोर कर अंगीकार। रखि न पारिब स्वर्गे सुना शिर, अछि कि काहाकू मोर डर। मो समान वीर नाही तिनि पुर, सुखे रह धरी मोर कर। अनेशत राणी कि उपमा देवा, लक्ष्य परिचारी करुथिबे सेवा। अनेशत राणी कि उपमा देवा, लक्ष्य परिचारी करुथिबे सेवा। मुकुल रे बसी करिबु विहार, संभोग पिपासा करी दूर। मो समान वीर नाही तिनि पुर, सुखे रह धरी मोर कर। रक्षा कर धर्म ए पापी अधम, सतीत्व करे मो नाश। रक्षा कर धर्म मुहि महासती, अछंती मो पति न माने दुष्ट दुर्मति। रक्षा कर धर्म हेला कले भेला, बुड़ीला बुड़ीला सही न पार खेती। रक्षा कर धर्म कहउछंती कुंत शुणल संगात, कि करिबु आम्भे माने किचकर देश ए अटे नारीश। किछि न विचार मने, केते केते सती जगते अछंती। अनेक स्वामी जाहार, पति थाई करी अन्य पति बरी। धरजा कर ताहार लो द्वितीय स्वामी पास। एबे जाई भज तू नारी सल, द्वितीय स्वामी पास। यथाज्ञा देव 2 दिन कंठ मते दियो वीर बर, अपने मंडी भी जाई मधुसज्जा घर। जाओ जाओ आज छाड़ी देली तोते। गर्जई घन रजनी शोइछि वीर पावनी। बल्लभर परे रंधन शाल रे, उदर संतोष जानी सुर सिंहाणी। उदर संतोष जानी
ଏକାଳି ମିଳି ପାଞ୍ଚାଳି ଫିଟାଇ ଦ୍ୱାର ଗଳି ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ ବୋଲି ଉଚ୍ଚରେ ଡାକନ୍ତି ଭୀମସେନ କର ତୋଳି ସତୀ ମଉଳି ଭୀମସେନ କର ତୋଳି ରେକାର କରି ଉଠି ଭୀମ ମହାବଳି ଦ୍ରୌପଦୀର କେଶ ବାମ ହସ୍ତେ ଧରି ତୋଳି ବୋଲେରେ ଡାହାଣୀ କିବା ଅଟୁ ପିଶାଚୁଣୀ ପଶି ଆସିଅଛୁ ଭୀମ ପୁରକୁ ନ ଜାଣି ସୁମର ଅଭିଷ୍ଟ ଦେବ ମଲୁରେ ପାମରି ତଣ୍ଟି ଚିପି ଏହି କ୍ଷଣି ପକାଇବି ମାରି ପାପିନୀ ଦୁର୍ମତି ଏକା ବିଧା କରେ ମୁଣ୍ଡ ହେବ ଶତଚୂର୍ଣ୍ଣ ଇନ୍ଦ୍ରଚନ୍ଦ୍ର କେହି ତୋତେ ନ ପାରିବେ ରଖି ପାଞ୍ଚାଳି କହନ୍ତି ହେ ବୀର ସନ୍ତତି ମୁହିଁ ତ ପାଞ୍ଚାଳ ଦୁହିତା ଚିନ୍ଧି ପାରି ଭୀମ ହୋଇଣ ସାଷ୍ଟମ ବୋଲନ୍ତି ବିଧାତା ରଖିଲା ବାନ୍ଧବୀ କି ନିମନ୍ତେ ତୋ ଆଗମନ କିୟ ବା ଗୁପତ ବାସ ହେଲା ଶେଷ ହସ୍ତିନା କରିବା ଗମନ ବାନ୍ଧବୀ କି ନିମନ୍ତେ ତୋ ଆଗମନ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଦ୍ରୌପଦୀ ଯେ କହନ୍ତି ବଚନ କିଚକ ଦୁର୍ମତି ମତେ କଲା ଅପମାନ ଧର୍ମ କହିଲେ କଭିମେ କର ଯା ଗୁହାରି ସେ ଅବା ବିପଦୁ ତୋତେ ପାରେ ରକ୍ଷା କରି କାଲି କଣ୍ଟ ଦେଇ ଅଛି ଜୀବିତାର ପୁର ଏଥକୁ ଉପାୟ କର ଆହେ ବୀରବର ତୋତେ ଛୁଇଁ ଦେବି କରୁଛି ଶପଥ ତୋତେ ଛୁଇଁ ଦେବି କରୁଛି ଶପଥ ମାରିବି କାଲି କିଚକ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମୋର ପ୍ରତିଜ୍ଞା ବଚନ ଭାଙ୍ଗିବି ତାହାର ଦର୍ପ ବିଧାଘାତେ ତାର ଫଟାଇ ମୂର୍ଧନି ପିଇବି ତଟକା ରକ୍ତ ରୁଧିର ଚିତାରେ ଶାନ୍ତ ହେବ ଗାତ୍ର ଉପାଡ଼ିବି ତାର ଦନ୍ତ ଜୟ ଦେବି ରହ ପୂର୍ବ ପରି କାଲି ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିଯିବ କିଚକର ମୃତ୍ୟୁ କି କଲା ସେ ନାରୀ କି କଲା ରେ କଣ୍ଟ ଦେଇ ଅବା ମତେ ଭୁଲାଇଣ ଦେଲାରେ ମଦନ ମନ୍ଥନ ମତେ କରେ ବାରମ୍ବାର ରେ ସହି ନ ପାରିବି ଆଉ ବିଚ୍ଛେଦ ତାହାରରେ ସେହି ଚାଲି ଆସେ ଗଜେନ୍ଦ୍ର ଗମଣି ସିଂହ ଠାଣି ଜିଣି ରାମା କରଇ ଗମନ ଆସ ଦେବୀ ମୁଁ ଅଙ୍କ ସାଇନି ଯାଉଛି ଦେବୀ ଓ ସୁମର ତ ଅଭିଷ୍ଟ ଦେବତା ପର ନାରୀ ହରିବାର ଫଳ ଭୋଗ କର ଏବେ କିଏ ରେ ତୁ କୁଳାଙ୍ଗାର ଆସିଅଛୁ ଧାଇଁରେ କିଚକର ବଳ କିରେ ତୋତେ ଜଣା ନାହିଁ ରେ ଆସିଛି ତ ଯମ ମୁହିଁ ନେବି ତୋର ପ୍ରାଣରେ ପାଞ୍ଚାଳି ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱାମୀ ନାମ ଯାର ଭୀମରେ ଭୀମ ଅନେକ ଦିନରୁ ଯାକୁ ଲୁଡ଼ୁଥିଲି ମୁହିଁ ତୋ ଡାକରା ଶୁଣି ମୁହିଁ ଆସିଅଛି ନିଃଶବ୍ଦ ସମୟ ଆଶା ମୂର୍ଖ ଭୀମ କିଚକ ସମର ଘୋର ତର ଥର ଥର ଧରା ହୋଇଲା କିଚକର ବଳ ହୋଇଲା ପ୍ରବଳ ଭୀମସେନ ତଳେ ପଡ଼ିଲା ଜାଣିଲା ସତ ଶୃଙ୍ଗ ବୋଲି ଡାକିଲା ଲେଉଟାଇ ବସି ଅଟ ହସି ହସି କିଚକ ତଣ୍ଟିକୁ ଧଇଲା ଜାଣିଲା ସତ ଶୃଙ୍ଗ ବୋଲି ଡାକିଲା ଯତନେ ଉଠାଇ ଚାଲ ପରେ ଥୋଇ ଧରଣୀ ଭାରାକୁ ବୋହିଲା ଜାଣିଲା ସତ ଶୃଙ୍ଗ ବୋଲି ଡାକିଲା କବି କହନ୍ତି ପର ସ୍ତ୍ରୀ ଦର୍ଶନ ଆସ୍ତେ ରାବଣସ୍ୟ ଯଥାଗତି ପାଞ୍ଚାଳି ଲାଳସେ ଲୋଭେ ହତ କିଚକ ଦୁର୍ମତି।